माई बाबू हाथ जोड़ी करेले गोहरिया विश्वास बाटे। माई बाबू हाथ जोड़ी करेले गोहरिया विश्वास बाटे। जिंदगी से जूझता रे बबुआ दुलरुआया अंश बाड़े। जिंदगी से जूझता रे बबुआ दुलरुआया अंश बाड़े। जिंदगी से जूझता रे बबुआ दुलरुआया अंश बाड़े। नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो चकिया। आगे आगे मदद कइले भैया के सारी कर कर जोड़ी माई आचारा पसारी। आगे आगे मदद कइले भैया के सारी कर कर जोड़ी माई आचारा पसारी। बबुआ के होई जाई लमहर उमरियाई है आस बाटे। जिंदगी से जूझता रे बबुआ दुलरुआया अंश बाड़े। जिंदगी से जूझता रे बबुआ दुलरुआया अंश बाड़े। साजन सम्राट कहे दुनू हाथ जोड़ हो। जिंदगी हंसुइया कीमत 16 करोड़ हो। डीजे मुकेश कहे दुनू हाथ जोड़ हो। जिंदगी हंसुइया कीमत 16 करोड़ हो। सब देशवासी दी रुपया न मरिया पारा खास बारे। जिंदगी से जूझता रे बबुआ दुलरुआया अंश बारे। जिंदगी से जूझता रे